अउ का काम चलत तोर? मोर काम, मैं फोटोग्राफर हूँ। मतलब पूछ पूछहा दे। या, त फोटोग्राफर हूँ त का पूछ पूछा? तुम फोटोग्राफर पूछ पूछहा हव बे। त हम पूछ पूछा का बात हे यार? पूछ पूछहा का बात हे? दूल्हा डउका ल जादा मेकअप रथे तुहर मन के। त ये कन पाउडर ला नहीं लगाऊं? बरतिया के दिन दूल्हा गाड़ी में लेगबे त मुंह फूल जाही का? त का मैं साइकिल में जाहूं यार? अब पूरा बिहाव ला तुमन निपटाथव बे। ए, दुल्हिन डौकी के कॉपी नहीं हे, ओकर बहिनी के लुका लुका के फोटो खींचत रहे। खींचे लागथे। खींचे लागथे। पूरा बिहाव ल इमन करवाथे, पंडित मात्र मुंह देखाय बर आय रथे। वो बेचारा एकदम शुभ मुहूर्त मंत्र ल पढ़े रही, ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम कर्णध्वजा, मांग भरी हे, पूछ पूछा मन आके रोक दी। रुक, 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 रुक माता। महाराज, रुक, रुक, रुक। माता जी, आप थोड़ा बगल हटो। हाँ, बगल हो जाओ माता राम। बगल हटो। थोड़ा सा। ये काकर घर के लइका यार, बार बार हटाओ, थोड़ा सा, हटाओ, हटाओ, हटाओ। अरे, दुल्हिन डौकी के बहिनी कहाँ हे? हाँ, वो पास में। ते बिल्कुल बगल में रह यार। बिल्कुल, बिल्कुल, चिपके हो। ये दूल्हा डौका के बाजू में बिलवा असन अंधियार टाइप के टूरा दिखत हे। हट रे, हट, हट। फोटो खराब करबे ते ह। खुचुक, तब तक तो शुभ मुहूर्त निकल गे रे।